जिंदा रहबू तो घुर आबू, तोरले शहर के सजाए जाबू। जिंदा रहबू तो घुर आबू, तोरले शहर के सजाए जाबू। नमस्कार है, जोहार है। मैं संतोष महली आज राउरे मन कर बीच में एत बेहतरीन कविता लेके आहूँ नी कि राउरे मन सुरम नी तो नस नस जोश से भर जाए। तो ई कविता के राउरे मने जरूर से जरूर सुनू और ढेर सारा प्यार दो। आज कर कविता है समुंदर से मोती। बहुत ही बेहतरीन कविता है और हमरे नगपुरिया मन भी केकरू से कम न खी। हाँ, कही देव थी, केकरू से कम न खी और समझे के भी न खे। और जहाँ भी जोन भी प्लेटफॉर्म मिलेला, सेकर में बढ़िया से बढ़िया प्रदर्शन करूँ और एकदम आगे बढ़ू। तो चलो, शुरू करीला आज कर कविता के। तो चलू, आज कर कविता के शुरू करीला। आज कर कविता का शीर्षक है समुंदर से मोती। समुंदर से मोती निकलाए जा रहो मोय दरहा एकले। समुंदर से मोती निकलाए जा रहो मोय दरहा एकले। ना तो आले ना ऊ अलग, ना तो आले ना ऊ अलग, हो गेलो मोय एकले। समुंदर से मोती निकलाए जा रहो मोय दरहा एकले। बड़ी जोर जोर से गरजत रहे, कभी नीचे तो कभी ऊपरे मोके उठाए उठाए के पटकत रहे। बड़ी जोर जोर से गरजत रहे, कभी नीचे तो कभी ऊपरे मोके उठाए उठाए के पटकत रहे। समुंदर से मोती निकलाए जा रहो मोय दरहा एकले। नील अंतलो तो मजाक बन जातलक, नील अंतलो तो मजाक बन जातलक, सहेले जीवा हतान डुबकी लगाते रह गेलो। नील अंतलो तो मजाक बन जातलक, सहेले जीवा हतान डुबकी लगाते रह गेलो। सांस रुकत रहे, सांस रुकत रहे, नाक और कान में पानी घुसत रहे। सांस रुकत रहे, नाक और कान में पानी घुसत रहे, मुदा हार नहीं मान लो, मुदा हार नहीं मान लो, मोती के निकलाए के मान लो। समुंदर से मोती निकलाए जा रहो मोय दरहा एकले। जे मोके पगला कही के हंसत रहे, जे मोके पगला कही के हंसत रहे, वहे उ दिन मोर तारीफ में तारीफ करते जात रहे। जे मोके पगला कही के हंसत रहे, वहे मोके उ दिन तारीफ में तारीफ करते जात रहे। चार गो कर भीड़ में, चार गो कर भीड़ में मोर कांध थपथपात रहे। चार गो कर भीड़ में मोर कांध थपथपात रहे। समुंदर से मोती निकलाए जा रहो मोय दरहा एकले। ना ऊ अलग ना तोय आले, हो गेलो मोय एकले। समुंदर से मोती निकलाए जा रहो मोय दरहा एकले। तो कविता कैसन लागलक राउरे मने सुनली तो जरूर से जरूर कमेंट करके बताब। मोय आज के लिए विदा लेवत हूँ, फिर मिलब अगला वीडियो में। नमस्कार है, जोहार है। मैं संतोष माली, झारखंड।